जय श्री राम। आज बात कल जाओ बैंक में धीतो रखे के प्रक्रिया और अपने लोग के समझे वाला बात कि बैंक में धीतो रखल जाला तो जौन हिसाब हमनी के लगावे निसन नु के 2 कट्ठा जमीन बा 30 लाख रुपया कट्ठा चल जाए एक मतलब 30 दूना 60 हो गए। 60 लाख रुपया के जमीन रखतानी तो कम से कम 30 लाख तो दिन हूँ। तो सबसे पहले का बात बुझे के भइल कि यदि व्यक्तिगत लोन लेतनी तो जितना भी अपने के जमीन के मूल्यांकन होता ओकर मिली आधा। सबसे पहले का बात ही। अब रहल बात मूल्यांकन के तो हमनी के एकदम सीधा साधा मूल्यांकन जो लगावे निसन की है 30 लाख रुपया कट्ठा बा 2 कट्ठा के 30 लाख इंटू 2 60 लाख ओगा ना होला। बैंक के नियम अपन अपन फर्क रहेला। कोनो बैंक में 60% मार्केट रेट 40% गवर्नमेंट सरकारी रेट, कोनो बैंक में 80% मार्केट रेट 20% सरकारी रेट एंगा करके जोड़ाला। अब रहल बात एमे 60-40 करल जाओ चाहे 80-20 करल जाओ कैलकुलेशन के ला अपने के मूल्यांकन निकाले खातिर जमीन के एहू में बात आ जाला कि 2 कट्ठा के हमर 30 बात 30 लाख रुपया रेट काहे नहीं के लगावत ताटे। एकर जवाब का है कि 30 लाख रुपया कट्ठा तो यदि घड़ेरी हटे तो 1 कट्ठा बाटे अथवा 10 दूर बाटे जेकर मोहड़ा और लंबाई मिल रहल बा ओकर उ रेट लागे वाला बा। लेकिन अब अपने सोचन कि एक के बार 5 कट्ठा बा 30 लाख रुपया कट्ठा ई एरिया में चल ताटे तो कि त राजा महाराजा हो के पड़ल कि 5 कट्ठा घड़ेरी ले ली 30 लाख रुपया कट्ठा के हिसाब से और पूरा में घर बना दी। केहू भी घड़ेरी ली तो ओकरा उ हिसाब के मोहड़ा चाहिए, उ हिसाब के लंबाई चाहिए, जेमे घर बैठो ओकर रेट लागेला उ एरिया के हिसाब से 30 ह तो 30 ही लागी। यदि बड़का जमीन बाटे तो 30 ह तो 30 के 30 ना लागे वाला बा। लंबाई चौड़ाई मोहड़ा उ एरिया कितना बा कथी बाटे सब चीज कंसीडर करके मूल्यांकन लगावल जाला। और मूल्यांकन के 60-20 होको 60-40 होको 80-20 होको 70-30 होको जितना होको बैंक के नियम के हिसाब से इंजीनियर मूल्यांकन करेला। और उ मूल्यांकन के हिसाब से अपने के कितना % फाइनेंस करे के बा, कौन प्रोडक्ट ले रहल बानी, होम लोन हटे कि व्यक्तिगत लोन हटे कि बिजनेस लोन ह, सब में अलग अलग % के मूल्यांकन के हिसाब से फाइनेंसिंग होला। तो ई विचार अपने करी ई ना कि थुतरई पर आ जाई। हम प्राय देखे दी कि अपने लोग बाग जाके ही थुतरई करे लगे 30 लाख रुपए कट्ठा चलता है तो तू काहे हमार 20 लाख रुपया लगा देली 10 लाख रुपया लगा देली। बात बुझे के पड़ल, समझे के पड़ल, अपने आप से भी एनालिसिस करे के पड़ल। डायरेक्ट जाके जथाभावी अपन मन उदास ना करे के पड़ल। जानकारी रही तो अपने घर बैठल ही अपन मूल्यांकन अपने अनुमानित लगा सकतनी। तभी हिसाब से विजिट करी और ये बर बाकी दोसर वीडियो में बतियाई जाई। जय श्री राम।